सर अलाउ ना करी जान उपमा दी मंच पर, लेकिन अगर रितेश जी के बहन लोग हुए तो हम अलाउ कर दे कि अपन बहनी नचइए सरवा धीरे धीरे, अपन बहनी नचइए सरवा धीरे हमनी के तरफ से ये आशीर्वाद बा, हमनी के दुआ बा माता रानी से कि लोग ऐसे ही खुशहाल रहो। आई लोग के साथ साथ जैसे कहल जाला नु नैहर ससुराल बनल रहे, ये हमनी के कामना बा। जोड़िया सलामत रहे है बाबू काज हो, और का कुशल मंगल रहे इनका पूरा परिवार हो। देखिए ये बहुत सौभाग्य के बात बा कि आज मुकेश भैया के रिसेप्शन में हमने के आइल बानी। आ देखिए भैया तनी धीरे सब अपन अपन लाइन में बा भैया पैसावे खातिर सबे एंजॉय से उड़ावेला, लेकिन लक्ष्मी है हमारा आग्रह बा कि एकर इज्जत कई जाए और आशीर्वाद देवे के बाद अपन बहिनन के ऐसा आशीर्वाद दी कि ऐसे ही चमकत रहसा, निमन निमन गीत अच्छा अच्छा गीत गावत रहसा। बाकी और का चाहिए, कैसे कहे के बा जोड़िया सलामत रहे है बापू काल हो, कुशल मंगल रहे इनका पूरा परिवार हो। आई दुआ आई आशीर्वाद के देता है, शुभकामना के देता है कि शुभ